जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। 2024 के लोकसभा चुनाव में बीजेपी के इलेक्शन मैनिफेस्टो कई दिन आगे निकल के आए। मैनिफेस्टो में एक विशेष विषय है और वो है कि यूसीसी, यानी uniform civil code. Hindi में इके कहल जाए समान नागरिक संहिता। इकर मतलब अगर बीजेपी 2024 के लोकसभा चुनाव जीत जाए, तो उमन समान नागरिक संहिता लागू करबे और ई समान नागरिक संहिता का है के सेकर विषय में आज के वीडियो में चर्चा करब, विश्लेषण करब। Uniform civil code यानी समान नागरिक संहिता है के इसन एक नियम जेकर से हर कोई भारत के जितना भी नागरिक मन है, से मन के हर कोई के, चाहे वो कोनो धर्म, जाति और संस्कृति के रहो, सब कर लागिन एक समान नागरिक नियम लागू हुई। भारत के हर नागरिक के एक समान धर्म के और संस्कृति के नियम मन के पालन करे पड़ी। बीजेपी पार्टी ई uniform civil code नियम लगाए के का करे चाहते असल, ओकर का मतलब है, का मंसूबा है? जहाँ तक हमरे जानिल, बीजेपी आरएसएस के पॉलिटिकल विंग है के, राजनीतिक शाखा है के और आरएसएस के विचारधारा के आगे बढ़ाए के काम करेला। आरएसएस के विचारधारा ब्राह्मण मन के विचारधारा है के और ब्राह्मण मन चाहेला कि पूरा देश में उमन के धर्म, हिंदू धर्म के चलन होए चाहिए, हर कोई हिंदू धर्म के माने चाहिए और हिंदू धर्म के जो संस्कृति है, नीति नियम है, सके माने पड़ी। तो जहाँ तक हमरे के ये बात सोचे पड़ी, चाहे तो देखे पड़ी कि ब्राह्मण मन असलियत में का चाहते हैं। भारत में हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, बौद्ध, जैन और सरना आदमी मना है। हर कोई के अपन अपन धर्म है और अपन अपन रीति नीति संस्कृति है। तो का हिंदू छोड़ के बाकी धर्म मन के सब रीति नीति बदली हो जाई? ये एक सवाल है के जेके सोच के देखे पड़ी। आरएसएस के ई बिल पास करे के असली उद्देश्य का है कि भारत में हर जाति और धर्म के और संस्कृति माने वाला आदमी माना है, मगर हर कोई के आरएसएस हिंदू धर्म में दीक्षित होए चाहेला और हिंदू संस्कृति के मान के चालक ले चाहेला। भारत में हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, बौद्ध, जैन, सरना, आदिवासी धर्म मन भी माने वाला नागरिक हैं। मतलब भारत के मुसलमान, बौद्ध, सिख, ईसाई, जैन और सरना धर्मी मन हर कोई के बाध्यतामूलक हिंदू धर्म और संस्कृति के माने पड़ी। यह शायद उमन के लक्ष्य है के इकर मतलब होला ब्राह्मण मन भारत के हर अन्य धर्म के खत्म करके केवल हिंदू धर्म के रह देवाए। का मुसलमान, ईसाई, सिख, जैन, बौद्ध और सरना धार्मिक आदमी मन अपन संस्कृति के और अपन धर्म के माने नहीं सकबे? ये तो समय बताई। हमरे आदिवासी मन के लगिन सबसे बड़का विरोधाभास ई नियम में ना है। यूसीसी इसन एक नियम कानून बनल जात है जेकर से आदिवासी मन के सबसे बड़का नुकसान हुई। सबसे पहले तो सरना धर्म बंद हो सकेला। सरना धर्म में जे संस्कृति है, रीति नीति है, पूजा पाठ है, उमन बदल के हिंदू धर्म के रह जी। सेकर पछे आदिवासी मन के संविधानिक अधिकार जे है से मन भी लुटाई जाए। जैसन CNT Chota Nagpur tenancy act, SPT act, Santhal Pargana tenancy act और सेकर पछे पांचवी अनुसूची है जेकर से आदिवासी मन के विशेष अधिकार संविधान देवेला, वो अधिकार मन भी खत्म हो जाए। इकर संगे संगे आदिवासी मन के जल, जंगल और जमीन के जे संविधानिक अधिकार है वो अधिकार मन भी खत्म हो जाए और उकर ऊपरे बड़का बड़का करोड़पति मन, पूंजीपति मन के हक अधिकार बन जाए। और इकर संगे संगे आदिवासी मन हर कुछ के, हर चीज के गंवा देवे, उमन के कोनो नहीं रह जाई। भारत में केवल आदिवासी मन है जे मन के धर्म, संस्कृति ईमन हिंदू धर्म से अलग है और ब्राह्मण मन कहे ना कि आदिवासी मन भी हिंदू धर्म के रह गए और से लगिन आदिवासी मन के हिंदू धर्म में मिसाइक लगिन उमन हर समय कोशिश करते आवत हैं और इकर जरिए से ब्राह्मण मन यह काम के करे चाहे न शायद। यूसीसी लागू होवल से आदिवासी मन अपन आदिवासी परिचय के हेरा देवे और से ले ई नियम आदिवासी विरोधी है के। भारत एक बहुत बड़का देश है के यहाँ हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, बौद्ध, जैन, सरना धर्मी अलग अलग धर्म के आदमी माना है, नागरिक माना है और उमन के रीति नीति संस्कृति भी अलग अलग है, लेकिन अनेकता में एकता और सुंदरता है। ये सुंदरता और ये अनेकता के एकता और दोबारा शायद नहीं रही अगर यूसीसी लागू हो जाए। ब्राह्मण मन सब धर्म के नष्ट करके हिंदू धर्म के एकला भारत में राखे चाहते हैं और यह उमन के एकमात्र सोच विचार और सपना है कि जैसन तैसन होले भी उमन हिंदू धर्म के भारत के राष्ट्रीय धर्म बनाए चाहते हैं। से ले अब बीजेपी के ई इरादा खुला हो गलक। 2024 के लोकसभा चुनाव में अगर उमन जीत जबे, तो ई कानून के उमन जरूर लागू करबे। तो हमरे के सब कोई के जाने का है कि हमरे के वोट देवे के लगी, के वोट देवल से हमार अपन संस्कृति, नाच देख, हमार धर्म और हमार संवैधानिक अधिकार मन बच के रही, से के हमरे के सोच के वोट दे पड़ी। CNT act, SPT act, पेशा कानून, 5वीं अनुसूची और जल, जंगल, जमीन के जो अधिकार आदिवासी मन के मिल है, से सब कुछ हेराई जाई अगर यूसीसी लागू हुई। तो जे मन यूसीसी लागू करे चाहते हैं, से मन के छोड़े हमार आदिवासी मन के काम हुई, तब है हमरे बचे सकब, हमार संवैधानिक अधिकार बचल रही, नहीं तो सब खत्म हो जाए। हर मूल निवासी मन के ई बात के सोच के 2024 के वोट देवे के चाहिए। राउर मन के का विचार है, कमेंट करके जरूर बतावा। जोहार।